सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। झारखंड के 11वां मुख्यमंत्री के रूप में हेमंत सोरेन दूसर बेर झारखंड मुख्यमंत्री पद के शपथ लेलन। उनकरा साथे कांग्रेस के रामेश्वर उरांव आउ आलमगिरी आलम, राजद के सत्यानंद भोक्ता भी मंत्री पद के शपथ लेलन। ई शपथ ग्रहण समारोह में राहुल गांधी, ममता बनर्जी, अशोक गहलोत, भूपेश बघेल, स्टालिन, सीताराम येचुरी, डी राजा, तेजस्वी, कनिमोई समेत सभे विपक्ष एक मंच पर उपस्थित रहलन। उद्धव ठाकरे, अखिलेश आउ केजरीवाल के न्योता हल, बाकी ई शपथ ग्रहण समारोह में न पहुंच पौलन। महाराष्ट्र में उद्धव मंत्रिमंडल के आज हो सका है विस्तार, जकरा में 28 गो कैबिनेट मंत्री आउ 8 गो राज्य मंत्री शामिल हो सका था। एनसीपी के नेता अजीत पवार उप मुख्यमंत्री पद के शपथ ले सका है। छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर में 27 दिसंबर से 29 दिसंबर तक राष्ट्रीय आदिवासी महोत्सव के आयोजन करल गए, जेकरा में खाली देशे के न विदेश के भी आदिवासी सभे भाग लेलन। एकरा में कुल 1800 प्रतिभागी भाग लेलन। लखनऊ में बिना हेमलेट कांग्रेस विधायक धीरज गुज्जर के साथे प्रियंका गांधी के स्कूटी पर सवारी करे पर काटल गेल 6100 रुपया के चलान। दमोह जिला के पथरिया विधायिका रमाबाई परिहार के मायावती अपन पार्टी बहुजन समाज पार्टी से सीएए के समर्थन करे के मामला में निकाल देलन। महानायक अमिताभ बच्चन के राष्ट्रपति रामनाथ कोविंद देलन 50वां दादा साहब फाल्के पुरस्कार। पेजावर मठ प्रमुख विश्वेश तीर्थ स्वामी के 88 बच्छर में होयल निधन। विश्वेश तीर्थ स्वामी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के आध्यात्मिक गुरु हलन। 6 गो न्यूक्लियर सबमरीन शामिल कैल जात भारतीय नौसेना में। केरल के राज्यपाल आरिफ मोहम्मद खान के एगो समारोह में इतिहासकार इरफान हबीब बीचे में सीएए मुद्दा पर रोकलन। तालिबान हमला में 17 गो अफगानी सैनिक मारल गेलन। सऊदी अरब कश्मीर मामला पर बोला सका है इस्लामिक सहयोग संगठन सदस्य देश के विदेश मंत्री सभा के बैठक। मगही लोकगीत गायक अरुण कुमार गौतम के मिलल जदयू कला संस्कृति प्रकोष्ठ के पटना जिला अध्यक्ष के पद। वजीरगंज के पतेड़ मंगरामा पंचायत में समाज सेवी डब्लू यादव के सौजन्य से बांटल गए 400 गरीब गुरुआ के बीच कंबल। इस समारोह में शिक्षाविद महेश कुमार सुमन भी भाग लेलन। अखिल भारतीय दांगी क्षत्रिय संघ मेडिकल शाखा में मनावल गेल वनभोज, जकरा में शाखा के लगभग 100 गो परिवार भाग लेलन। अब कुछ खेल के समाचार। दोसरका टेस्ट में ऑस्ट्रेलिया न्यूजीलैंड के 247 रन से हरा के 3 टेस्ट मैच के सीरीज में 2-0 से आगे हो गए। पहिलका टेस्ट मैच में दक्षिण अफ्रीका इंग्लैंड के 107 रन से हरा देलक। कोनेरू हम्पी बनलन शतरंज महिला विश्व चैंपियन। और जहां तक मौसम के सवाल है, समूले देश में हाड़ कपावे वाला ठंडा जारी है। देश के 15 राज्य ऐसा है जहां तापमान 5 डिग्री से कम है। अपन बिहार भी शीत लहरी के चपेट में है। गया जी के तापमान औरों नीचे है। अपने सबसे निहोरा है, ठंड में बच के रहता थे और चली चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।